अरे भैया, ये क्रिकेट मैच रहल हा कि कोई सिनेमा के ब्लॉकबस्टर फिल्म। चेन्नई बनाम मुंबई के मुकाबला और ये पुरानन यादन के झड़ी इतना जबरदस्त कि दिल कहे बस यह देखे के रहल हा। धोनी अइले, स्टंपिंग भइल और स्टेडियम धोनी धोनी के नारा से गूंज उठल। मुंबई इंडियंस के हाल उहे रहल जैसन हर साल पहला मैच में हो, मतलब पहला मैच हरले बिना चैन नहीं थे। चेन्नई के जमीन, चेन्नई के जलवा और सीएसके के जलजला। मुंबई 155 रन के टारगेट दी हलस, लेकिन बैटिंग ऐसन जैसन मोरल सपोर्ट देवे खातिर आइल हो। सूर्या अइले गइले, तिलक वर्मा अइले गइले। टीम सोचलस काहे ना जल्दी पवेलियन चलल जा। जी हाँ, और जब जवाब में सीएसके खेले उतरल तो भाई साहब ऋतुराज के बल्ला इतना तबाही मचौलस कि स्क्रिप्ट बदल गई। सचिन रविंद्र के शॉट देख के लागत रहे कि मानो उनका हाथ में बल्ला नहीं खे, बम फोड़े वाला मशीन बा। लेकिन असली फायरवर्क्स तो वो टाइम छूटल जब धोनी मैदान में आई। स्टेडियम में शोर ऐसन कि कान के पर्दा फाट जाए। धोनी खाली 2 गो बॉल खेल, लेकिन स्टंपिंग से मैच के बाजीगर बन गई। अब देखी, एक जमाना रहे जब रोहित शर्मा मुंबई के कप्तानी करत रहले तो सीएसके परेशान रहत रहे, लेकिन अब पूरा कहानी उल्टा हो गई बा। पिछला 5 मुकाबला में लगातार सीएसके मुंबई के धूल चटा रहा बा। आखिरी 7 मैच में से 6 गो सीएसके जीत चुकल बा और ई मैच के 3 गो हीरो रहले। पहिल का ऋतुराज गायकवाड़, जे कप्तानी संभलस और 53 रन ठोक देहलस और अपना टीम के जीत के मुकाम तक पहुंचैलस। दूसरा नंबर पे रचिन रविंद्र के बल्ला इतना घूमल कि मुंबई इंडियंस के नानी याद आ गई। और तीसरा नंबर पे वन एंड ओनली थाला फॉर अ रीजन महेंद्र सिंह धोनी। जी हाँ, 0.12 सेकेंड में स्टंपिंग करके बता देले कि काहे लोग उनकरा के थाला कहेले। अब सवाल उठता कि क्या रचिन रविंद्र जड्डू के जानबूझ के रन आउट करवले ताकि धोनी बैटिंग कर सकस? का मुंबई इंडियंस फिर से पुराना फॉर्म में लौटी? और तीसरा सवाल, का सीएसके फिर से ट्रॉफी उठाई? भैया ये मैच ना सिर्फ मजा आइल बल्कि पुराना याद भी ताजा हो गई। आपन राय बताई, धोनी के स्टंपिंग बढ़िया लागल हा कि रचिन के विनिंग शॉट?